जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। पीएम मोदी किसान सम्मान निधि के तहत 10वां किस्त किसानन के खाता म आज करही ट्रांसफर। 5G network के खिलाफ बॉलीवुड अभिनेत्री जूही चावला के अपील बर दिल्ली हाईकोर्ट म आज होही सुनवाई। पूर्व पीएम चौधरी चरण सिंह के जन्मदिन बर आज मनही राष्ट्रीय किसान दिवस। प्रधानमंत्री मोदी 9 दिन म दूसर बार आज करही यूपी दौरा। गुजरात म आज एक ही दिन म नौ नवा ओमिक्रॉन के मामला आइस सामने, राज्य म कुल 23 केस। आज बिरगांव भिलाई संग 29 जगह म होही निकाय चुनाव के मतगणना, 600 मेज बर होही गिनती। तेलंगाना के पूर्व सरपंच के छत्तीसगढ़ म हत्या, नक्सली मन मार के सड़क म फेंके शव। छत्तीसगढ़ म शिक्षा मंत्री के पीए ला हटाए गइस, कांग्रेस विधायक ह लगाए रहिस भ्रष्टाचार के आरोप। पूरा छत्तीसगढ़ म शीतलहर, जशपुर के पारा 0 डिग्री, नवा रायपुर म जमिस बर्फ। हॉकी म भारत ह पाक ला हराइस, एशियन हॉकी चैंपियनशिप म जीतिस ब्रॉन्ज। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलव। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाव। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।